ंद सां तलाक जे मामले ते अंजू चयो त हू हिन वक़्तु ॿारनि सां वक़्तु गुज़ारण में मसरूफ़ आहे हुन चयो त वधीक कानूनी कार्यवाई बाद में कई वेंदी मुंहिंजा सभु दस्तावेज़ भीलवाड़ा में मुंहिंजे पते ते आहिनि हिन लाइ मूंखे भीलवाड़ा वञणो पवंदो फ़िलहालु मां पंहिंजो वक़्तु ॿारनि लाइ वक़ु करणु चाहियां थी हिन खां अॻु सोशल मीडिया ते इहा ख़बर वायरल थी हुई त अंजूअ जे ॿारनि सांणस मुलाक़ात खां इनकार कयो आहे राजस्थान जे ज़िले भीलवाड़ीअ सां वास्तो रखंदड़ शादीशुदा अंजू पाकिस्तान अचण खां अॻु पंहिंजे भारती मुड़ुस अरविंद खे चयो हो त हूअ कुझु ॾींहंनि लाइ जयपुर वञी रही आहे बाद में संदसि मुड़ुस खे मीडिया ज़रिए ख़बर पई हुई त हू फेसबुक जे दोस्त जी मुहबत में मुबतला थी पाकिस्तान वञी पहुती आहे जिते हुन इस्लाम क़बूलु करण खां पोइ اللہ सां निकाह करे वरितो आहे